टूरी के बड़े बड़े हे, टूरी के बड़े बड़े हे। बिल्कुल सही कहे भैया, भारी बड़े हे। अबे नीचे नहीं, ऊपर ला देख। अइसे टूरा तोर छोटे छोटे हे। ये दादा, का कहिथस वो? टूरा तोर छोटे छोटे हे। किशन सेन के डोली लेके आजा के बाद एक ठन नवा गाना आवत हे, जेन ह छत्तीसगढ़ म फिर से कंट्रोवर्सी यानी वाद विवाद म घिरे रही अउ छत्तीसगढ़ म सुपर डुपर हिट बन के गाना ह निकलही। एमा वैसे तो का बड़े बड़े हे करके गाना हवय, अउ आप मन ला का लगथे ये गाना के जो टोन हवय ओह काला संकेत करथे? किशन सेन के दबा बल्लू सॉन्ग जो रहिस हवय, किशन सेन के जिंदगी म स्टार बने के पीछे ओकर बहुत बड़े रोल हवय। वैसी ही गाना ये भी गाना हवय, जेन ह छत्तीसगढ़ म ओला एक नया मुकाम दिखाही। लेकिन जो गाना के टोन हे और जो संकेत करथे, दबा बल्लू रहय के जो बड़े बड़े हे, दोनों सॉन्ग जो हवय ओह डबल मीनिंग टाइप के लगथे। भारती अउ रोशनी दुनों कोई ये गाना म एल्बम करे हें। ये गाना म आवाज दिए हे किशन सेन अउ अनीता मानिकपुरी। ये गाना 4 मई के सुबह 7 बजे किशन पूनम चैनल म डल जही। किशन सेन के जौन ये वाला जो गाना है टूरी के बड़े बड़े हे, एखर लिए चार ठी ऑप्शन हवय। ये चारों ऑप्शन में से कोन आही, कमेंट करके बताहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।